संगवारी हो, तो चलो आज फिर से एक नया कोलाज लेके आए हैं। वो सारा जितना भी वीडियो है ना, सब नया नया वीडियो है, पुराना वीडियो एक भी नहीं है। कोई भी चैनल के जोकर लाए हों, ओकर नया ही वीडियो है। वैसे तो ज्यादा बहुत सारा चैनल नहीं है, तीन ही चार चैनल है जेकर खास खास वीडियो है। लोकेश पटेल में भी तीन चार वीडियो अपडेट होए है और तुकेंद्र छत्तीसगढ़िया वाले में भी दो तीन ठो अपडेट है। कृष्णा कॉमेडी में भी तीन चार ठो अपडेट हो गए हे। बस तेकरे मन के हे एक आध दो वीडियो और कोई दूसरा क्रिएटर के, जेला मैं तुमन ला वीडियो चलत हुए बता दूँ। चलो वीडियो शुरू करते हैं, वीडियो में अंत तक बने रहना, वीडियो पसंद आए तो लाइक जरूर करना। तो चलो वीडियो शुरू करते हैं। ये पहला वीडियो जो है वो सीजी कॉमेडी मास्टर बिट्टू के चैनल से, एकदम नया चैनल है मोर लिए। तुमन मन हो सकते हो देखत हो इनके चैनल की वीडियो, पर मोर लिए एकदम नया वीडियो है। तो चलो वीडियो शुरू करते हैं। लेकिन स्टार्ट में तो यूरिया ही नहीं है, साथे झवा है, कसन करबे। हाँ, जब पसंद करो अर्जेंट है। ऐ को? हाँ? इधर आ। 600 रुपये बोरी में यूरिया ले जबे। 600 रुपये एक बोरी के? जुगाड़ वाला है। अतिक महंगा। नी लागे ते जा फिर। अरे लागही का, खेती कर रहे हैं, कसन तो करूँ। हाँ, तो फिर शाम के घर डहर के गोदाम में आबे, तोला जुगाड़ मिनट में 600 रुपया में 10 बोरी देहूँ। हाँ, ठीक है। कोई ना नहीं बताबे। नहीं बता। हेलो, हाँ साहब, कृषि विभाग से बोलत हो? हाँ, कृषि विभाग से बोलत हूँ। ए साहब, ये मिल ब्लैक चलत है। दुकान मन में कतिक शॉर्टेज हवे यूरिया के? सरकार तो पर्याप्त स्टॉक भेजिस हे यार यूरिया के, कहाँ शॉर्टेज होही? तो यहाँ तो ब्लैक में 600-600 रुपए में बेचथे कुमार कृषि केंद्र वाला, एक एक बोरी। हाँ। कुमार कृषि केंद्र। ये काम से। तो शाम को तो बुलाइस यूरिया ले बर। चल, मैं शाम के किसान बन के आता हूँ, पकड़ता हूँ। तब मजा ही। सही बात है, ऐसा मन पकड़ना चाहिए कस के। हाँ। ये कौन है? मैं कहा, किसान हूँ का भैया? मुझे यूरिया चाहिए। हाँ, तो 600 रुपये रेट बता दिया इसका। हाँ, बता दे। 600 रुपया? हाँ। तो मैं 50 बोरी दे। 50 बोरी? हाँ, मिल जाएगी ना। कुमार भैया। हाँ। अतिक यूरिया ला लुकाए के राखे हस, कृषि विभाग के मन कहीं नहीं करे। जानी तब तो कहीं करी भगवान। आजकल तो मशीन में एंट्री करके बेचथे यूरिया खाद ला, अतिक स्टॉक कसन पता नहीं चलही। हाँ। मैं तो दिमाग से काम करता हूँ ना। हाँ, काय दिमाग? अपने पोल खोल दी। मैं नहीं, छोटे छोटे किसान मन के आधार कार्ड ओटीपी भेज के अब जेल की यात्रा कर, थाईलैंड नहीं। यूरिया ला नहीं, 600 रुपया में ब्लैक में बेचता हूँ। हाँ, 1000 बोरी ला असने बेचे। आओ का उसने बेचे, तब तो पिछले साल थाईलैंड घूमे जा रहा हूँ, ये साल उसने बेच बेच के सिंगापुर घूमे जाऊँ, लेकिन तोला कसन पता चलिस का 1000 बोरी यूरिया उतरिस। अच्छा, यही आदमी डबल रोल करत, कैसे लगथे? खाद अधिकारी हूँ ना मैं। अच्छा, तैं कृषि विभाग के खाद इंस्पेक्टर। हाँ। ऐसन मन ला ऐसे पकड़ाना चाहिए। दबा दबा के रख लेथे, तुरंत सब झन थकथे। सीजी कॉमेडी कृष्णा के है। साला दिन भर काम बुता, साला एक दिन घर में चैन से बैठे नहीं मिले साल भर। अरे देवारी आगे का रे। का जी? अरे पानी लान कहा था? हाँ, लानत हूँ। ये लड़की ले एक्टिंग करे ढंग से नहीं आए। पानी आने हों त सुत गया है, अतका थक के आए है आदमी। हाँ, धारी कर रख दे हों, पी लेबे। ये का? अरे बाप रे, पागल हो गया का? का होगे भैया, फेर परोर परोर चिल्लात हस? भौजी, जल्दी आ तो, जल्दी आ। का हो गया? मैं जान रहे भौजी, भैया माखुर मांगत हे। दद्दा, ते कब के माखुर खात हस? अरे आवत रे तिरे। ये हाथ चिपक गया। मैं समझ गया भौजी, भैया काय करना चाहत तेला। नैनारी नाना, मोर नैनारी नाना, ओ जेला बोले पक्षी मैना, ओला गावे कोइली मैना, कदम के रुख मा हो। चुप! का होगे भैया, तिही तो ताली मारत हस, हमन सुआ नाचे बर हरे कहात हन। का देवारी आगे का रे? तो देवारी त आगे, तभे सुआ नाचत हन का? तभे नोनी मोर हाथ फड़फड़ात। अरे बाप रे। अई कहाँ भाग गया? कुछ ज्यादा ही फड़फड़ात हे। ओ भगवान। ए, साले कोन हे रे, बीच में आके खुसर गे हे। हाय, अभी मोर मन ला शांति मिलिस। ये भगवान। 100-200 जितना फेंको। देखे भौजी, दिवाली में करी ही काम हरे। ये नोनी तहूँ मन आ गया, दे 100 रुपये दे तो। सीजी कॉमेडी कृष्णा की ये वीडियो थोड़ा लंबा है और ये वीडियो पुराना भी है, नया नहीं है। जातीस, लेकिन ये जुआ चित्ती हा मोला नहीं पोसाय। अब ये वीडियो तुकेंद्र छत्तीसगढ़िया के, लेकिन ये वीडियो एकदम नया है। ए बाप प्लाट काकरो बाप के नहीं हो। हवय, जेती मन लागही तेती जाबो। चलो रे। बाप रे। कहूँ हमर देखे बांस ला काटही ना, तब बताबो साले मन ला। अरे बाप रे। ए दारी जबड़ गेड़ी बनाहूँ साले ला, तरिया पार कर दूहूँ एक बार में। मैं भी बनाहूँ सेम। अबे साले पीला मन तो पहिली ले आगे हे। साहिल के आए हो भाई? और मुक्कू। आन भैया, तीरे लागो ना। हमन का तीरबो बे, तुहर बांस ला तुमन जानो। चल रे, हमन ला ये भी पुराना ही वीडियो है शायद। मतलब तू जैसन दिखत हे, पुराना ही वीडियो है। हाँ। अबे, अबे, भाई, गाड़ी धमका के, अबे, अबे, अबे। ले। साले हो। चुप बे, नाटक मत कर, जल्दी आ तीर ते, हाँ। कादल तीर साले। भित्ता भर के है, साले से करा दे। लोकेश पटेल के चैनल से ये वीडियो एकदम न्यू है। लोकेश के सब वीडियो न्यू है। भात खाए रे? गुस्सा है। अरे का हो गे? कुछ बोलबे? अतना दूरिया रोज के काम में आना जाना करथस वो। तोला कार में बैठाए के सपना सपना ही रहि गे मोर। ले ना बेटा, तोर नौकरी लगही ना त मोला कार में बैठा लेबे। अरे नहीं लागत वो नौकरी, अब कुछ प्राइवेट जॉब करहूँ अउ तोर बर गाड़ी लूहूँ, अउ ओकर बाद ना तोला काम में जाए के जरूरत नहीं, बतात हों मैं। चुप रे, चुपचाप पढ़ाई लिखाई कर। अउ तोला कार में बैठाना हे ना मोला, चल अभी मोला बैठाबे तोर कार में। का देखत हस? खोल ना रे दरवाजा ला। अरे खोल ना। बढ़िया है बेटा, तोर कार ह। चालू कर ना जल्दी। अरे चालू कर, आगू बढ़ा। अरे वाह, मोड़ ना बेटा। पूरा रायपुर साला घूमबो बेटा, मस्त लागत रे। आज गाड़ी के तो माने ही। ये तो सैड वीडियो है, लेकिन सही का है। सही बात है, बहुत अखर जाथे। जब इंसान ला खुशी मिलथे और जो खुशी ज्यादा समझना चाहिए वो नहीं रहे ना, बहुत तकलीफ होथे। इंसान अपन माँ से सबसे ज्यादा करीब होथे। ये लोकेश के ही चैनल से है, ये भी नया वीडियो है। कोतरी मछली लाओ रे, आओ रे। कोतरी मछली। ये तो कल ही अपलोड हुआ है। का हो रे? या, कोतरी मछली? हाँ, एकदम मुश्किल से मिले, बने रांधबे, एकदम स्वादिष्ट है यहाँ। हाँ जी, बने खाबो। एला निमार दे हैं। हाँ। हाँ। ए, तो का निमार, मैं डौका जात हों, मछली लाए के मोर काम, अब एला थाली में रांध के ते मोर पास लाबे, ए तोर काम, समझे? जल्दी निमार, चल, निमार। छे, मैं नहीं निमारूं। ठीक है। सुमन, तोला मछली खाना है कि नहीं? हाँ, खाहूँ ना भौजी, एकदम मजा आही। ते जा निमार दे। का? हाँ, का, का? जा निमार दे। भगवा, मैं नहीं निमारों। जा निमार दे, सुमन। नहीं निमारों बोले हों ना। जा ना निमार दे। बाप रे। ले, निमार दे। नहीं, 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 नहीं। निमार दे। ए दई, सबो मछली बिलाई डोहा डरिस। ते काबर आ हस वो ओती? सुमन, अब तोर भैया मन अलकरहा चिल्लाही। अब तोर साथ साथ में ना भैया अब महूँ ल अकचकाही। अब कहाँ लाबो सुमन मछली बर पैसा? जा पेंटर, एक ठो बम्फल लाबे, चखना बर ना, हमर इहाँ कोतरी मछली चूरे हवय। कोतरी मछली? अरे बाप रे, हाँ। चूरे नहीं मजा रे। आ जाही रे, मैं जात हूँ। हाँ जी, जल्दी ला, जल्दी ला। भौजी, मछली लाए पैसा जुगाड़ हो गे। कहाँ सुमन? चल, मैं बतावत हूँ। वाह, आज तो ना बम्फर के साथ कोतरी खाए में मजा आही रे आज। ये बड़ी छीन। सही बन गे मछली भात। अरे वाह, मछली साग बन गे रे। खा, मजा आही भैया। अब एकदम मजा आही। फिर ये सारा पेंटर दारू लेके कब आही? चोरी करहूँ। तो काबर दे हो बे यार भैया, पैसा ला पूरा पी खा के उड़ा दे हो यो हा। अबे नहीं बे, मछली के लालच में आही। चल सुमन, हमन खाना खाथन, चल। खाबो। तो देख जो हद रहा। अब ये लोकेश। हे देख, पेंटर आ गे, ला रे ला, दारू जल्दी ला। अरे भाई, पैसा कोई चुरा लिस यार। वहाँ दे, पेंटर भैया झूठ घलोक बोलत हे। सारा चोट्टा नहीं तो, एमन कहते रहिस हे पेंटर ला पैसा मत दे कर बोल के। ये काम अच्छा करिस। मछली खवा दे रे। सारा जेन चुराय हे पैसा ला, ओकर सत्यानाश हो जा रे। तुरंत सत्यानाश। वाह रे, वीडियो केएस पटेल के ही चैनल से है। पता नहीं कौन से बोरिंग शहर में आ गई हूँ। वीडियो है। ए, रायपुर शहर है मैडम, का होगे? देखी हूँ तुम्हारा रायपुर शहर कितना बोरिंग है। बोरिंग शहर नहीं मैडम, बोरिंग ते हस। जो एला दिल से अपनाथे ना, ओकरे दिल यहाँ लग पाथे। एक तो तुम रायपुर वालों के पास दिल तो है नहीं, एक ऑटो वाला मेरे को बीच रास्ते में छोड़ के चले गया। पक्का ते ना अनसन बात करे होबे, तभे तोला यहाँ छोड़ के भागे होही। काबर कि यहाँ के मनखे मन ना सही बर सही है अउ गलत बर गलत है। मैं जानती हूँ, तुम गंवार लोग ना सिर्फ बातें बनाना जानते हो, कुछ नहीं। इही गंवार के साथ थोड़ा घूम के देख मैडम, अपन दिल दे बैठबे। मैं और तुमको दिल दे बैठूंगी? वाह। ठीक है फिर चैलेंज ले, अब मैं जो बोलहूँ, जैसे घुमाहूँ, वैसने घूमे ल पड़ही तोला। ठीक है, इसी बहाना घूमना भी हो जाएगा। Challenge accepted. चलो फिर। तो ए हवय मैडम हमर सनसेट पॉइंट, यहाँ आके हमन एकदम सुकून से बैठथन। यहाँ कहाँ है सुकून? आँख ला बंद कर। क्यों? आँख ला बंद कर ना, मोर बात मानहूँ बोले रेहेस ना। ओके। अब अइसने मुड़ जा। ठीक। पलकें झुकी और उठने लगी तो हौले से उसका सलाम आया। अब बता, कैसे लगिस? ठीक है, बट उतना खास नहीं है। अच्छा, चल, अभी तोला अउ खास घुमात हूँ। चल। ये लो मैडम। अब ये क्या है? ये चीला हवय, हमर छत्तीसगढ़ के फेवरेट पकवान। अच्छा, ठीक, देखती हूँ। कैसे लगिस? कितना तीखा है, जाओ पानी लेके आओ। अच्छा। कैसे लगिस मैडम? से तो मारत है। ठीक ठाक। अच्छा। अब यहाँ क्या है? ए नया रायपुर के हमर सड़क है मैडम, यहाँ बाइक में मस्त घूमथन, एकदम मजा आथे। मेरे को तो नहीं आ रहा है। रायपुर की बुराई करत अपन हाथ ला फैला, आँख ला बंद कर अउ हवा ला महसूस कर। करत हस? कैसे लगत हे? बोलत नहीं है, एकदम मजा आत हे एला। अब यहाँ क्या है? इहाँ ना मैडम भालू आथे। ओ दे भालू। अरे डर मत, डर मत, डर मत। लेकिन इहाँ ना बंदर आथे, तो अंदर जाए से पहिली ना ते अंगूठी अउ चैन अउ ये चश्मा मन ला दे दे, नहीं तो लेके भाग जाही। हाँ। हाँ। बंदर ये चीज भी लगाता है? हाँ, ता। अउ इहाँ ना, वो दुकान में ना फरा मिलथे, तो अंदर ना बैठ के खाबो ना, ओकर मजा कुछ अउ ही है, तो एकदम मजा आ जाही। ठीक है। चल, मैं लेके आऊँ, फरा खाथन ना। अरे, कहाँ खाए होबे, अब खाबे ते। हाँ, ठीक है। हाँ, आ तो ना। जल्दी आना। हाँ, हाँ। अपने पर्स में नहीं रख पा रही थी। दिल जीत लिया यार। अभी जीती ना अपनी दिल। काबर कि इहाँ के मनखे मन ना सही बर सही है अउ गलत बर गलत है। तो केंद्र छत्तीसगढ़िया चैनल से, ये भी नया है शायद। हाँ, रोपा ओपा के दिखाथे तो नया ही है। ए टुरा ल स्कूल भेजते त काबर खेत धर के आगे निपोर ते हा? अरे स्कूल भेजथन, ए टुरा जावय नहीं, अउ जाथे त भाग के आ जाथे। एकर सेती चल साले रोपा लगाबे के धर के लाने हे। सिखोत हंव ये दे लगाए बर एला। का निपोर के सिखोवत हस? ते खुद चनकबरा लगावत हस, ये दे। अरे मैं खुद आज पहली बार लगा ला हूँ भैया। चलो बे, जाओ भाई के तुमन थरहा खानहू, पूरा कचर बचर लगा दे हो तुमन। ये बहुत बड़े काम है, रोपा लगाना। ये साले दोनों भाई मन भारी बदमाश है। कितना मेहनत है काम में। इसना उसनत लगाहूँ का? साले मुक्कू ह बने झन के आदमी के बीच में बेइज्जती कर दिस। सही कहा था, चार झन के बीच में इसने नहीं बोलना रहिस भाई, महूँ खुद बेइज्जती टाइप लागिस हे। बेइज्जती, फुल बेइज्जती। ये दी। या, अबे। थरहा का खिट्टा करत हस साले जकलेड़वा। तो मारतस काबर भी? थरहा बाँचही तेला हमन ला देबो के। मोला पानी प्यास लागत बेटी। चिल्ला ना त अम्मा तोर घर जमाई ला। अरे ओ घर जमाई, एक गिलास पानी ला तो। ए सासू माँ। ए काय पानी हे? सादा पानी थोरे सासू माँ। तोर अतना हिम्मत, मोर अम्मा सादा पानी देत हस। अरे त काय पानी दूँ रे? तोर अतना हिम्मत, मोर बेटी से ऊंचा आवाज में बात करत हस, घर जमाई हरस, घर जमाई सही रह। ये घर जमाई चक्कर में जम गे हों ये घर में मैं हा। तोरे ददा भेजे हे, हमन तो घर जमाई खोजत रहे। मैं तुहर घर के बहू नी हों, ते हमर घर के घर जमाई हरस अउ बहू हरस ते हा। बाबू! हाँ बोल बेटा। बाबू, ते रक्षदिन सन मोला काबर शादी करवास गा? अरे ओ मन अमीर हे रे, हमन गरीब हरन बेटा। हाँ, समझा, समझा, समधी एला समझा। कहाँ राजा भोज अउ कहाँ गंगू तेली। अरे ते घर जमाई अस बेटा। ते हा ना घर जमाई दमांद बाबू, जिही थारी में खात हस, उही थारी में छेद मत कर। मोर बस चलही ना सासू माँ, त मोला बम फेंक के उड़ा दूं, कुकुर कस होगे मोर जिंदगी ह। देखे समधी, तोर बेटा के जुबान कइसे कैंची असन चलत हे, कायदा म रही तभे फायदा म रही। हाँ, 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 मैं समझावत हूँ, घर जमाई बन के आए तेला। बाबू, ते इकर पक्ष लेथस? ए घर में मोर कतका अत्याचार होत हे, मोर कोमल कोमल हाथ ला कठोर कर दिस ए मन। एकरे पक्ष करे लागी बेटा, एकरे मन से त हमर घर दुआर राशन पानी चलत हे। त बाबू, तोर बेटा के दुख, दर्द, तकलीफ समझ नहीं आत हे गा? ते ज्यादा कचर कचर मत कर, घर जमाई हरस, घर जमाई असन बन के रह, जा ओती बर्तन मांजबे। पहिली तोला मांजहूं रे, जय बजरंग बली। या। हे दमांद बाबू, तनी मार सकत का मोर बेटी ला, ए समधी रे, ए समधी, छोड़ा तेला, ए समधी। अरे मत मारे, मत मारे, मत मारे, एकरे मन से मोर खर्चा पानी चलथे रे, छोड़, छोड़, छोड़। या। रुक ना, तोर खर्चा पानी में, रुक, रुक। भाई के नहीं लागे बेटा, भाई के भाई। सब रेडी हो गया, मशीन वाला भैया, ये भी नया वीडियो है। भैया के आवास घर। भैया, दू चार धमेला महू मारो का? दू की चार? लटपट में का धमेला? ना। त भाई के बे, ते घर जा, लइका ल बूता करात की गाइडलाइन स्ट्राइक आ जाही। हाँ, ये बात है। गाइडलाइन स्ट्राइक मोर पे आए तुम्हरे मन के वीडियो से। कम्युनिटी गाइडलाइन स्ट्राइक आही। आवास आइस ते खब ले तोर घर ला लेंटर बना देस। का आवास रे भाई, सहयोग बस हरे। 1,20,000 तो आथे निपोरो मा। अरे नानचन कुरिया बनाबे तेमे तो आधा ले ज्यादा पैसा साले राडे में लाग जाथे। बनेच पैसा घुस गिस होही त नहीं। अरे घर बनही त मस्त एकदम सजाहूं कि सोचे रहे हूँ, ओकर बर पैसा रखे रहे हूँ, तहू पैसा ये घर में लग गे साला। तब घर ला कैसे सजाबे निपोर, सब पैसा ले में लगा डारे हूँ कथस त। काय करहूँ भाई, अब शादी करहूँ। ठिकावन में सबे आई साले ला। ये वीडियो भी तुकेंद्र के चैनल से है। गांव में आइस रिपोर्टर। रिपोर्टर आए? डौकी लोग के खाता में नागेश चड्ढे बेटा स्कूल ड्रेस में पड़े थे। तो डौका लोग के खाता में काबर नहीं आथे? काबर नहीं आथे बता भाई। रिपोर्टर। कम से कम 2-3 हजार तो डाल देतिस गा हमर मन के खाता में। पिए के पुरती? पिए के पुरती नहीं गा, खाए के पुरती। राशन कार्ड डौकी के नाम, सब चीज डौकी के नाम। तहन गरजथे जी डौकी लोग मन ह। त जैसे कि आप मन देख पात हो, डौकी वर्ग के तरक्की से डौका वर्ग मन कैसे जलत हवे। जलत हे। त अब युवा वर्ग से पूछथन, ओकर सरकार से काय मांग हे? त आप मन के सरकार से काय मांग हे? मोर मांग सरकार से नहीं भैया, मोर मांग मोर घर वाला मन से। घर वाला मन से काय जी? ओला मैं नहीं बता सकता। लेकिन मैं बताहूँ। शादी। एकर मांग हे कि ये हा अपन हाथ से काकरो मांग भरे। मांग भरे। हम लोगों ने गरीबी देखी। ये वीडियो भी कृष्णा कॉमेडी किंग चैनल से है। चिल्लाना तो मत, घर जमाई ला। अरे ओ घर जमाई, प्यास तो हमेशा पानी में ही लगती है। ए सासू माँ। ये काय पानी है? जमाई के लिए कुत्ता सादा पानी थोरे सासू माँ। तोर अतना हिम्मत, मोर अम्मा सादा पानी देत हस। अरे त काय पानी दूं रे? तोर अतना हिम्मत, मोर बेटी से ऊंचा आवाज में बात करत हस, घर जमाई हरस, घर जमाई सही रह। ये घर जमाई चक्कर में जम गे हों घर में मैं हा। तोरे ददा भेजे हे, हमन तो घर जमाई खोजत रहे। मैं तुहर घर के बहू नहीं हों, ते हमर घर के घर जमाई हरस अउ बहू हरस ते हा। बाबू! हाँ बोल बेटा। बाबू, ते रक्षदिन सन मोला काबर शादी करवास गा? अरे ओ मन अमीर हे रे, हमन गरीब हरन बेटा। हाँ, समझा, समझा, समधी एला समझा। कहाँ राजा भोज अउ कहाँ गंगू तेली। अरे ते घर जमाई अस बेटा। ते हा ना घर जमाई दमांद बाबू, जिही थारी में खात हस, उही थारी में छेद मत कर। अरे बाबा। मोर बस चलही ना सासू माँ, त मोला बम फेंक के उड़ा दूं, कुकुर कस होगे मोर जिंदगी ह। देखे समधी, तोर बेटा के जुबान कैसे कैंची असन चलत हे, कायदा में रही तभे फायदा में रही। हाँ, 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 मैं समझावत हूँ, घर जमाई बन के आए तेला। बाबू, ते इकर पक्ष लेथस? ए घर में मोर कतका अत्याचार होत हे, मोर कोमल कोमल हाथ ला कठोर कर दिस ए मन। एकरे पक्ष करे लागी बेटा, एकरे मन से तो हमर घर दुआर राशन पानी चलत हे। तो बाबू, तोर बेटा के दुख, दर्द, तकलीफ समझ नहीं आथे गा? ते ज्यादा कचर कचर मत कर, घर जमाई हरस, घर जमाई असन बन के रह, जाओ दी बर्तन मांजबे। पहली तोला मांजहूं रे, जय बजरंग बली। या। हे दमाद बाबू, तनी मार। अरे बाप रे। ए समधी, ए समधी, छोड़ा तेला, ए समधी। अरे मत मारे, मत मारे, मत मारे। एकरे मन से मोर खर्चा पानी चलथे रे। छोड़, छोड़, छोड़। या। रुक ना, तोर खर्चा पानी चलथे, रुक, रुक। है कि नहीं लागे बेटा? है कि भाई? ये भी कृष्णा कॉमेडी के चैनल से। ड्यूटी कर करके ते पूरा बुढ़ा गेस पगला। मैं बुढ़ा गया सर, ते बहुत दमदार लगत हस। गऊ, तो दम है यार। झन मार सर, हड्डी मड्डी टूट जाही। भाई, का होगे दाई, का होगे वो? ओ बस वाला बेटी। बस वाला? म्याऊं, म्याऊं। का? चीर दूं, फाड़ दूं, गजोधर, गड्डी निकाल। देख दाई, मोला ए टू जेड बता, का का होहे बस में तेला। मैं बस में चढ़े हूँ साहब। देख, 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 बस में चढ़िस। एमे का लिखे लागी सर, बस में चढ़िस उतर गे। अरे लिख देते हैं यार। ओकर बाद साहब मोर टिकट मांगिस। गजोधर, टिकट मांगिस, पॉइंट है, पॉइंट है, पॉइंट है। बस वाला टिकट नहीं मांगिस सर, फोकट में थोरे चढ़ा के लेगही। तेहा लिखना यार, केस के हम क्लोज आ गए हैं, क्लोज। टिकट बर मोला 20 रुपया मांगिस। गजोधर, 20 रुपया एंट्री कर, 20 रुपया एंट्री कर। हाँ, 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 20 मांगिस, ओकर बाद? 15 रुपया के मोर टिकट होइसे। बस, अब मैं समझ गया। एकर बाद वो बस वाला तोर से मारपीट करे। रुपया नहीं रहिसे। ओकर बाद मैं बस ले उतरे हूँ। हाँ, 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 तोर बात ला बिल्कुल मैं समझ गए। बस ले उतरेस ना, त बस वाला मारपीट करे हे। हाँ, गजोधर, समझेस केस ला, बहुत मारपीट होई, तभे बर रोवत हे। नहीं, 15 रुपया टिकट लिस हे, बस ले उतरे तान भग गिस, मोर 5 रुपया नहीं दिस हे। का? 5 रुपया नहीं दिस हे? हाँ साहब, मोर 5 रुपया नहीं दिस ओ बस वाला। अरे डोकरी, ते 5 रुपया बर केस लिखवात हस। 5 रुपया तोला देना रहिस। तो लिखवाबो नहीं। अरे यार गजोधर, डोकरी पागल हो गए, 5 रुपया बर केस लिखवात हे। तो कैसे सर, 5 रुपया पैसा, पैसा नहीं होय का? हमर बाबू के राजश्री आ जाथे और बस वाला पकड़ो, जेल में डालो। डबो डटा रे। रुक मंगल डाल। गजोधर, लेडीज पुलिस ला फोन लगा, लेडीज पुलिस अंदर डालथन। हाँ सर, लगावत हँव फोन में। मोला काबर अंदर डालहू सर, बस वाला डालो ना, और 5 रुपया मांगो ना। बाप रे, कितना दूर तो भगाई। यो डोकरी फंस गे रे। का ए बे? अरे यार बाबू, का टेंशन में जियत हस तेहा? अरे बनिहार नहीं मिलत हे रोपा लगाए बर। अरे यार चिल यार बाबू, मंजर मार, पानी मार, मैं खोज के लात बनिहार। सस्ता वाला खोज के आबे बेटा। कोन हे? हाँ, कोन? हाँ, का होगे? तोर मम्मी नहीं का घर में? नहीं है, वो तो कहाँ गए हे। रोपा लगाए जाबे का हमर घर? इहाँ हमरे घर के बात हे, तोर घर का करे जाबो हमन, हाँ? सॉरी, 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 सॉरी। कोन हे? जय राम डोकरी, जय राम। का होगे रे भोंगर्रा? डोकरी, तोला पैसा कमाना हे नहीं? हाँ, हाँ, कमाना हे। अपन ये बुढ़ात काल में तोला अमीर आदमी बनना हे नहीं? हाँ, हाँ, मोला अमीर आदमी बनना हे, जवानी में बन नहीं पाए। त तोर दोनों किडनी बेच दन डोकरी, ते पूरा अमीर, करोड़ों खेलबे। चल रे भड़वा, रंग रंग के गोठियाथस, अभी जियत हन तहू ल मार डरबे। सॉरी डोकरी, सॉरी, सॉरी। हाँ, हाँ, it's okay, it's okay. काबर चिल्लात रहेस, बता। तोर बर बम्पर ऑफर लाहूं डोकरी। का ऑफर रे? बस एक साइन तो नौकरी फिक्स। आई, बुढ़त काल में नौकरी करहूं रे। अरे यार डोकरी, ये सिर्फ महिला मन के। दे, पैसा बने मिलही ना। अरे पढ़ तो ले। मैं फदामा बाई शपथ लेवत हूँ, जीवन भर ढेलू यहाँ रोपा लगाहूँ। रोपा लगा ला। मैं काकरो जोर जबरदस्ती में आके ये फैसला नहीं लेत हों, ये मोर इच्छा अनुसार इकर घर में रोपा लगाना चाहत हों। मैं नहीं जात रा। तोला जांच ले लगही डोकरी, तोला जांच ले लगही। स्टाम्प पेपर में ते साइन मारे हस, तो नॉर्मल पेपर लगथे, स्टाम्प पेपर हरे या। मैं नहीं जांव रे, मोर कनिहा टेड़गा हो जाथे। टेड़गा हो। चाहे टेड़गा हो, चाहे टेड़गी, लिखित में देवा चुके हे डोकरी। दूसरा बनिहार खोज ले रे, हम नहीं जान, हमर खेत परिया थोड़ा लंबा है। बनिहार खोजना कृष्णा कॉमेडी की वीडियो अधिकतर लंबा रहिथे। हमरे खेत ला करहू तभी दूसरा खेत में जा पाहू। तुमन लिखा पढ़ी में देस डोकरी, लिखा पढ़ी में सब झन स्टाम्प पेपर में साइन मरवाहूं। ले, ले जाहूं। रोजी कतना हरे? हे भगवान। मात्र 60 रुपया। बेचारा मन धूप में जल जल के अउ काम करथे, कितना कम रोजी रहिथे मजदूर मन, कितना मेहनत करथे। चलो, वीडियो ला एक बार लाइक कर लो और चैनल पे नया हो तो चैनल सब्सक्राइब कर लो। नेक्स्ट डे, नेक्स्ट वीडियो से फिर से मिलते।